अरे हाँ देखा कैसे गोलू भाई बैठल बाटे हो। अरे हाँ हो, चलो देखल जाता नहीं। अरे काहे गोलू भाई ये सब कैसे हो गई? अरे का बताए महाराज, छोड़ जाए तो। अरे बतावा ना का भाई। अरे अरे एक मिनट फोन आवता तनी। हेलो, का हो, कहाँ बारा? आज फिर मिले आवतारा का? ना हो, हम नहीं खे आई। बाटी हो राजा, काम छोड़ा जल्दी से मिले तू आजा। अरे न तोहरा सनम हम आई, बेरी बेरी जान हम नइखे पिटाई। अरे मिले तू वाली मन एगो परान बा, झुरकी में अटकल परान बा, जान बा तो जहान बा। झुरकी में अटकल परान बा, जान बा तो जहान बा। बुझलू कि ना हो? ऐसन का भइल बहरा तू डराई, जान हमरा के चाहतारा भुलाइल। अरे ऐसन का भइल बहरा तू डराई, जान हमरा के चाहतारा भुलाइल। अरे मरल है भाई तोहर मुआरी के मार, वही दिन से भइली जानू हम तो बीमार। ओहो का भइले बारी तोहरा बिना जानू हमरो जिंदगिया जियान बा। झुरकी में अटकल परान बा, जान बा तो जहान बा। झुरकी में अटकल परान बा, जान बा तो जहान बा। बुझलू कि ना हो? रविंदर पहरा लगा के आजा धीरे से अंदर, देखा के ने बारे आसू रविंदर पहरा लगा के आजा धीरे से अंदर। हमरो ना करे के तो कुछ बाटे हालत, दो को लोग बाटे हमके संभालत। अरे कैसन बगलू करत नइखे नेवान बा, झुरकी में अटकल परान बा, जान बा तो जहान बा। झुरकी में अटकल परान बा, जान बा तो जहान बा। बुझाई कि ना हो? अरे हल्दी लगा दे, टेंशन मत ला।